जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज आप मन ला हम परम पूज्य गुरु घासीदास बाबा के चार उद्देश्य बताएंगे। तो संगवारी हो, आप बाबा जी के चार उद्देश्य। पहला है सतनाम पर विश्वास रखना, दूसरा जीव हत्या नहीं करना है, और तीसरा मांस नहीं खाना है, और चौथा चोरी जुआ नहीं करना है, उससे दूर रहना है। तो बारी बारी आप लोगों को बताते हैं। तो संगवारी हो, बाबा जी के पहला उद्देश्य है सतनाम पर विश्वास रखना। तो संगवारी हो, इंसान के जीवन में तो बहुत सारा ऐसे दुख तकलीफ आते रहिथे, तो वो चीज़ से अपन ला घबराना नहीं है, विचलित नहीं होना है। सतनाम म भरोसा रखना है, विश्वास रखना है, अटूट बंधन रखना है, जेकर से जिंदगी तो संघर्ष से भरे रहिथे, दुख तकलीफ तो आते रहिथे। तो संगवारी हो, जिंदगी में दुख तकलीफ ही इंसान ला सिखाथे अउ आगे बढ़ाथे जिंदगी में। बाबा जी के दूसरा उद्देश्य है कि जीव हत्या नहीं करना है। बाबा जी पूरा अपन जीवन काल भर समझाइस कि जीव हत्या नहीं करना है, लेकिन लोगन मन इतना मूर्ख है कि जीव हत्या करत हे, मांस खात हे, कोई प्रभाव नहीं पड़त हे, कोई भी प्रभाव नहीं पड़त हे, कोई भी उनकर मन में कोई शंके नहीं है कि हमन ये करत हन तो ये सब चीज़ ला नहीं करना चाहिए, ऐसे वाला बातें नहीं आवत हे। जीव हत्या फुल करत हे, फुल मांस, जुआ, चित्ती सब खेलत हे। बाबा जी के तीसरा उद्देश्य मांस नहीं खाना है, लेकिन पता नहीं मांस खाना लोगन मन ला इतना अच्छा लगत हवय कि छोटे छोटे अगर डबरी हवय तो उहू म जाके मछली, छोटे छोटे मछली ला पानी ला फेंक फेंक के, फेंक फेंक के, निकाल निकाल के खात हवय। इंसान के जो मानसिक, जो बोला जाए तो माइंड हवय, वो ह इतना नीचे स्तर म गिर गे हवय कि मांस खाना अपन फैशन समझत हवय लोगन मन ह आज। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के चौथा उपदेश, चोरी जुआ से दूर रहना। जब घर में बच्चा पैदा होथे तो ये सोचथे कि मोर बेटा डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर बनही करके, लेकिन कुछ ऐसे संगति के वजह से इंसान चोरी में, जुआ में इतना लिप्त हो जाथे कि बाहर नहीं निकल। तो संगवारी हो, हमला ऐसे संगति से भी दूर रहना है जो हमर घर परिवार सुख शांति भंग करत हे, बिगाड़त हवय। तो जुआ चित्ती से दूर ही रहना है। वैसे भी तो बहुत सारा जमीन जायदाद ला हमर पूर्वज मन, गांव के घर के पुराना सियान मन तो बहुत सारा जमीन जायदाद ला बिगाड़ डरे हवय। तो अभी के जो युवक हवय, ओमन समझ